हेलो संगवारी हो, देखा तो मैं आज कौन से जगह में हंव। दाद रे, पूरा कटहल के बगीचा। ये तो इतना कटहल फले, इतना कटहल फले हे, हमर गाड़ी अंदर नहीं आ सकत हे, काबर कि एदे बांस मन ला एकदम निकाल दे तेकर सेती। अउ आमा बगीचा तको हरे, अउ कटहल तको इतना फले, इतना फले, मैं तुमन दिखावत हंव, ठीक है। कटहल के पेड़ के पास जाके, हाँ, हद्दो वाला एकदम फरे हे। अभी ज्यादा बड़े नहीं है, इतना ही बड़े है। अब बहुत बड़े हे पेड़ हा, देख, ऊपर मन में फले फले हे। ऐसे ऐसे दिखावत हंव ना। मोर हस्बैंड देख, कुछ कुछ लड़का हे ओमेर, तेमेर मोर हस्बैंड चल दे हवय। अउ दे झोपड़पट्टी असन दिखत ना, तेमेर दू झन लड़का तेमेर। अउ देख, वो वाला कटहल पेड़ में भारी फरे हे, ये देख। है ना, फले ना, बहुत फले रे बाबा, ऊपर ऊपर में। कौन कौन ला कटहल चाहिए? कटहल चाहिए तो मन इहें आ जाओ ना, मैनपुर के आगे हे गाँव, हाँ। पूरा कटहलेच बगीचा है, देख रे, पूरा कटहलेच के पेड़ है, अउ तो जाम के पेड़ है, लेकिन जाम के सीजन में है अभी। ये देखिए वाला कटहल ला देख। अच्छा लगिस मोला कटहल ला देख के। कटहल सब्जी काकर काकर फेवरेट है बताहू, मोर तो बहुत फेवरेट है। अभी बड़े बढ़ही ना तो बहुत फले हे, वैसे दिखही, अभी छोटे छोटे है तो उतना नहीं दिखत है, ये थोड़ा ठीक है, है ना। चल ना, टोरे ल दिही कि नहीं दे। ओ पूरा देखत हा तुमन हा, पूरा कटहलेच कटहल। अतना सारा कैसे, अतना सारा? मैं अपन लाइफ में पहली बार अतना सारा कटहल के पेड़ देखे हंव, पूरा कटहल बगीचा। और कटहल के साथ साथ यहाँ पता है जामुन भी है और आम भी है। और का है, आम तो ज़्यादा फले नहीं है। और वो पेड़ का भी, हाँ, जाम, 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 जाम तो बोले थे हमका, मतलब बहुत सारा है रे बाबा। तुमन ला कैसे लगिस हे कटहल हा? जे जे ल खाना है आ जाओ भाई, मैं तो एक ठोक तोड़ के लेगहूँ, कैसे करके भी मांगहूँ, अगर दे दिही तो। ऊपर ऊपर में ज़्यादा फले हे, कैसे टोरत होही ते। बोलिस हे टोर लेबे करके। नहीं, छोटे छोटे ना। तो का किहिस हे? छोटे छोटे हे। मत टोर किहिस हे। हाँ। एक ठोक दे देन खाए बर कि नहीं किते? छोटे छोटे हैं। वो साइड, वो तरफ अंदर जा लगी साइड। तो वो वाला बड़े वाला टोर लेथन करके नहीं बोलिस? वो दे दिखत तेला। टोर लेथन नहीं। कुछ नहीं किहिस हे? जंगल में आवे त ए सबसे ज्यादा जरूरी है। कहीं दिखही त मार, ऐसे त डर के मारे मार घला नहीं सकन, अभी मन भाग जाबो। हाँ, एमे रख देथन। तो देखे हो, कटहल बगीचा कितना सुंदर है, लेकिन ऊपर ऊपर में एकदम ही कुछ ज्यादा फले है, नीचे मन में उतना ज्यादा नहीं फले है। अभी छोटे छोटे है, मत टोरो बोला तुमन हा तो, लेकिन फिर भी एक दो ठोक टोर के ले जाएंगे हम लोग, तो कटहल सब्जी खाएंगे, है ना जी? देखो ना, हाय तो बोलो सबको, हेलो बोल दो। हेलो फ्रेंड्स। कैसे लगिस मोला? तुमन ला कैसे लगिस सरिता ल घुमाए ला? उसको पकड़ेगी तब तो यार, डंडे को। अच्छा हाँ, पकड़ ना, मैं तो भुला गे रहे हूँ वीडियो बनाए के चक्कर में। ए दिहिच कटहल ना, सबसे पहले शुरू में देखे हूँ, इहिच बस बड़े दिखत है, तो सब कल छोटे छोटे हैं, बाकी एकर ले बड़े बड़े अउ है ऊपर मन में। एला भी कोन टोर डरे रहिस पता है? देख के दे, एक ठोक ला टोर डरे एमा के, अब एक ठोक आधा मार खा है। कटहल के तलाश में एती अंदर आवत जाथन, आवत जाथन, बहुत अंदर आ गे हन। फिर एक कटहल पेड़ ह खत्म नहीं होवत भाई, अतका सारा कटहल पेड़ है। ते बताए नहीं रहे अतना कन है करके मोला। मैं कहाँ बताऊँ? ते नहीं बताए रहे मोला अतना सारा। ऐसे लगत हे जैसे कि वो डिस्कवरी में देखा नहीं जी, नेकेड एंड अफ्रेड में इसने बिना चप्पल के चलथे। पत्ता मन कैसन बाजत, आवाज सुनत हो? कोन कोन ला अच्छा लगत हे एकर आवाज ह? मोला तो खुद चलत हो तो अच्छा लगत हे, तुमन ला सुने में उतना अच्छा नहीं लगत होही। हम बड़े कटहल के तलाश में इतना दूर आ गए, फिर एहू डाहन छोटे छोटे दिखत जी। जाम तो एक ठोक फल जाओ, एक ठोक तो फले रहते जाम मोर मिट्ठू बर। एको ठोक नहीं फले। एती तो छोटे छोटे दिखत, चल ना वही टोर लेथन। देख ना मोर कपड़ा फट गे। कमा कमा कपड़ा घला फंस गे। अरे बाप रे, ये देखत हा कैसे चलत हन हमन ह। ओहो, इतना अंदर में आ गे हन रे बाबा, बहुत अंदर में है। एतिक तो छोटे छोटे हे जी, ये देख ना, ये कतनी जान जान हे ये। तो कहाँ जाते जात, जाते जात हे। एतिक तो मोला अउ छोटे छोटे लागत हे, बहुत बड़े हे रे, एकदम जंगल में आ गेन तइसे लगत। देख ना, ओतिक कहींच नहीं दिखत हे, ए कटहल मन तो एकदम छोटे छोटे हे। वहीच ला टोरथन जी, चल। ए दे मन तो एकदम छोटे छोटे हे, दिखत भी नहीं हे। वही एक ठोक बड़े हे, चला। अंदर में नहीं जाऊँ ना, एकदम डर लागथे जाने। तेकरे सेती हम वापस आथन, बहुत अंदर आ गे हन। कपड़ा मन में सब फंसत जाथे, देख ना, ये एकदम नाने से नाने हे दे। एती अतना बड़ जंगल लगे हो, मतलब ये बगीचा ला, कटहल बगीचा ला, यही बस थोड़ा बड़े लगिस हे सब्जी बना के, तो एला मैं काटा। ये मोर से नहीं कटाय, तोरे से कटाही। खींच ना, खिंचा जाएगा। देख, मोर से नहीं कटातिस, मोर हस्बैंड काटत हे। एक ठोक मिल गया, एक और तोड़ ले क्या? हो गया, और नहीं है। ये तो है, एक ठोक बस, एक और ले लेते हैं, बहुत दिन तक रह जाता है ये। एक और ले लो ना, आए हैं तो। ओके। नीचे में रखना। नहीं होगा ना उतना बड़ा ऊपर। है ना, वो दे है, है ना जी, एक ठो बस और, एक ठो बस और तोड़ दे। हाँ, वो बड़े वाला तोड़ दे। कैसे टूटेगा वो तार? टूटेगा ना। इस दे सब बोला। चढ़ना ही पड़ेगा ना, चढ़ नहीं सकते। चल जरा जी। एदे डंडा मार ले। नहीं? इच ना सब बोल टूटही एक साथ। चढ़ना पड़ेगा तब। चढ़ जा। ए देख मोर हस्बैंड चढ़े में माहिर। आ चढ़िस, चढ़िस। अरे बाप रे, चढ़ गे, चढ़ गे, चढ़ गे। ओहो, कइसे चढ़ जाथे हा, हम तो नहीं चढ़ सके रे बाबा। कटहल टोरे बर देख कइसे चढ़ गे। ए दे, अतना ऊपर हे। तोड़ डरिस। हमन चार ठक लेगथन। ये देख, अब ये मोर हाथ में है। ए, मैं खुश हूँ। देख, कटहल मिल गे। अब वो दे मोर हस्बैंड धर के आवत हे। कोन कोन ला चाहिए आज, कोन कोन ला कटहल सब्जी पसंद है, आ जाहू ना। ए दे, दे दूँ एक दो ठक। सरिता बनाही, सरिता के किचन में। सरिता के किचन में। सरिता बनाही, सरिता किचन में आ जाओ खाए बर कटहल सब्जी। हाँ। चल। देखा संगवारी हो, इतना गरू लगत ना, नाने से नाने तेमा। गरू लगत भारी जी। देखो, हेल टोरबे तहन एकदम चिप चिप करथे ना। एती आना जी, थोड़ा धुर्रा छटक। चिप चिप करथे तो मोर हस्बैंड ला हाथ धोवावत हे। एला काटबे तहन तो एकदम चिप चिप करथे, तेल बिना हेच नहीं होवे, पूरा हंसिया में हो जाथे, सब्बो में हो जाथे। चल, हो गया। अब ते धर, मैं धोहूँ। पानी डालना दई। कइसे लगिस तुमन ला बताओ तो, मोला तो बहुत अच्छा लगिस। तुमन ला अच्छा लगिस कटहल ह? फ्रेंड, जंगल में कैसे आग लग गई, उसको इन लोग बुझा रहे हैं। इतना सूखा सूखा पत्ता है कि आग लग जाता है। देखो ना, हाँ, हम उधर भी लगा है, वो देखो धुआं है। अरे बाप रे, इसीलिए ऐसे जला रहता है ना। जब हमन सड्डू जावत रहे, अमलेश्वर जात रहे त। ये कैसे लगा हुआ है? वही तो, लाइन वाइन सब चीज है ना। ये दे, देख कैसे आग लगी, यहाँ तक आँच आता। अरे बाप रे, पूरा जंगल जला है। देख तो, रुक ना जी, वीडियो बनाने दे जी। देख तो, पूरा जंगल उधर जला गया है। और जस्ट वो कटहल पेड़ के बगल में ही है। कैसे लगत होही जी? एती कोन जलात होही? सावधान कहत हे। अरे, पुल तको हे। मस्त पानी है यार, उतर के हाथ धोए के लइक हाथ दे। उतर के कुछ वीडियो बनाएंगे क्या? इधर हरा भरा है, देखना एकदम मस्त। क्या नज़ारा है ना, ये नज़ारा के लिए तुमन ला एक लाइक तो बनथे, प्लीज लाइक कर दो। एकर पानी कतना काला हवय। और फूल मन कतेक सुंदर। हैं जो राजीव गांधी का गोद ग्राम। हाँ। आए थे राजीव गांधी जी। हाँ।